ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वशमो नय स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः शिवशक्त्यै ओम नमः शिवाय ओम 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 श्री गुरुभ्यो नमः जलवेन गोपाल दत्तात्रेय स्वामी नमः ओम शामं याम ऐं ओम राम ओम त्रं गं ओम नमः शिवाय वें दत्तात्रेय ओम ऐं ग्रौं ग्रूं श्रीं वें दत्तलक्ष्मी देव्यै ओम ह्रीं रौं विष्णुदत्तये नमः कमलाल श्रीमेरुचक्रमा नमः ओम श्री महोल्ललिताम्बा नमः ओम दुर्गा देव्यै नमः श्री दुर्गा द्वात्रिंशन्नाम स्तोत्रम् दुर्गा दुर्गार्तिशमनी दुर्गापद्य निवारिणी दुर्गमच्छेदिनी दुर्गा साधिनी दुर्गनाशिनी दुर्गा दुर्गार्तिशमनी दुर्गापद्य निवारिणी दुर्गमच्छेदिनी दुर्गा साधिनी दुर्गनाशिनी दुर्गतोद्धारिणी दुर्गा निगंत्री दुर्गमापः दुर्गमज्ञानदा दुर्गा दैत्यलोकदवानला दुर्गमा दुर्गमालोक दुर्गमात्मस्वरूपिणी दुर्गमार्गप्रदा दुर्गम विद्या दुर्गमाश्रिता दुर्गमज्ञान संस्थाना दुर्गमध्यानभाषिणी दुर्गमोहां दुर्गमगां दुर्गमार्धस्वरूपिणी दुर्गमासुरसंहन्त्री दुर्गमायुधधारिणी दुर्गमांगी दुर्गमाता दुर्गम्या दुर्गमेश्वरी दुर्गभीमा दुर्गभामा दुर्गभा दुर्गधारिणी नामावलिमिमां यस्तु दुर्गाया मम मानवः पठेत् सर्वभयान्मुक्तो भविष्यति न संशयः शत्रुभिः पेड्यमानो वा दुर्गबन्धगतोऽपि वा द्वात्रिंशन्नाम पाठेन मुच्यते नात्र संशयः इति श्री दुर्गा द्वात्रिंशन्नामावली स्तोत्रं सम्पूर्णम्। ओम श्री दुर्गा देवतायै नमः। ओम श्री दुर्गा देव्यै नमः। श्री दुर्गा आपदुद्धारक स्तोत्रम्। नमस्ते शरण्ये शिवे सानुकंपे नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे नमस्ते जगद्वन्द्य पादारविंदे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमस्ते जगच्चिंत्यमानस्वरूपे नमस्ते महायोगिने ज्ञानरूपे नमस्ते नमस्ते सदानंदरूपे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अनादस्य दीनस्य तृष्णातुरस्य भयार्तस्य भीतस्य बद्धस्य जन्तोः त्वमेका गतिर्देवि निस्तारकर्त्री नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अरण्ये रणे दारुणे शत्रुमध्ये अनले सागरे प्रान्तरे राजगेहे त्वमेका गतिर्देवि निस्तारनौका नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अपारे महादुस्तरेत्यन्त घोरे विपत्सागरे मज्जतां देहभाजां त्वमेका गतिर्देवि निस्तारहेतुर्नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमश्चण्डिके चण्डदुर्दण्डलीला समुत्खण्डिता खण्डिता शेषशत्रोः त्वमेका गतिर्देवि निस्तारबीजं
नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे त्वमेका सदाराधिता सत्यवादिन्यनेकाखिला पुरोधनात् क्रोधनिष्ठा इडा पिङ्गलात्वं सुषुम्ना च नाडी नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमो देवी दुर्गे शिवे भीमनादे सदा सर्वसिद्धिप्रदातृस्वरूपे विभूतिशशिकाशचि कालरात्रि सती त्वं नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे शरणमसि सुराणां सिद्धविद्याधराणां मुनिमनुजपशूनां दस्युभिस्त्रासितानां नृपतिगृहगतानां व्याधिभिः पीडितानां त्वमसि शरणमेका देवी दुर्गे प्रसीद इदं स्तोत्रं मया प्रोक्तमापदुद्धारहेतुकं त्रिसन्ध्यमेकसन्ध्यं वा पठनात् घोरसङ्कटात् मुच्यते नात्र सन्देहो भुवि स्वर्गे रसातले सर्वं वा श्लोकमेकं वा यः पठेत् भक्तिमान् सदा स सर्वं दुष्कृतं त्यक्त्वा प्राप्नोति परमं पदं पठनादस्य देवेशि किं न सिद्ध्यन्ति भूतले स्तवराजमिदं देवेशं संक्षेपात् कथितं मया इति श्रीसिद्धेश्वरी तन्त्रे उमामहेश्वर संवादे श्री दुर्गा आपदुद्धार स्तोत्रं संपूर्णम्। ओम दुर्गा देव्यै नमः। ओम दुर्गा देव्यै नमः। आपदुन्मूलन श्री दुर्गा स्तोत्रम। लक्ष्मी से योग निद्रां प्रभजति भजगाधीशतल्पे सदर्पा उत्पन्नौ दानवो तच्छ्रवणमलयमायमलयमलमय तच्छ्रवणमलमयांगौ मधुं कैटभं च दृष्ट्वा भीतस्य धातुस्तुतिभिरभिनुताम् आसुतौ नाशयन्तीं दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय युद्धे निर्जित्य दैत्यस्त्रिभुवनमखिलं यस्तदीयेषु दिष्णे स्वास्ताय स्वां विधेयान् स्वयमगमदसौ चक्रतां विक्रमेण तं सामात्यापत्तमित्रं महिषमपि निहत्यास्य मूर्धादिरूढां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय विश्वोत्पत्ति प्रणाश स्थिति विकृति परे देवी घोरामरारि त्रासात् त्रातुं कुलं नः पुनरपि च महासङ्कटेष्वीदृशेषु आविर्भूया पुरस्तादिति चरणनमृत्सर्वगीर्वाणवर्गां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय हन्तुं शुभं शुम्भुं हन्तुं शुम्भुं निशुम्भुं निशुम्भं विबुधगणनुतां हेमडोलां हिमाद्रावारूढां रूढदर्पन् युधि निवहति निहतवतीं धूम्रदृक्षण्डमुण्डान् चामुण्डाख्यां दधानाम् उपशमितमहारक्तबीजोपसर्गां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय ब्रह्मेश स्कन्दनारायणगिरि नरसिंहेन्द्रशक्ति स्ववृत्त्याः कृत्वा हत्वा निशुम्भ जितविबुधगणं त्रासिता शेषलोकम् एकीभूयाध शुम्भं रणशिरसि निहत्यास्थितामात्तमात्तकण्ठड्गां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय उत्पन्नानन्दजेति स्वयमवनितले कुम्भमन्यं निशुम्भं ब्राह्मर्याख्यारुणाख्या पुनरपि जननीं दुर्गमाख्यं निहन्तुं भीमाशाकम्भरीति त्रुटितरिपु
त्रुटितरिपू भटां रक्तदन्तेति जातां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय त्रैगुण्यानां गुणानाम् अनुसरणकलाकेलिनानावतारै त्रैलोक्यत्राणशीलां दनुजकुलवनवह्निलीलां सलीलां देवीं सच्चिन्मयीं तां वितरितविनमविनमत्सत्रिवर्गापवर्गां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय सिंहारूढां त्रिनेत्रीं करतलविलसच्छङ्कचक्राशिरम्यां भक्ताभीष्टप्रदात्रीं रिपुमथनकरीं सर्वलोकैकवन्द्यां सर्वालङ्कारयुक्तां शशियुतमकुटां श्यामलाङ्गीं कृशाङ्गीं दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय त्रायस्वस्वामिनीति त्रिभुवन जननि प्रार्थनात्य त्वय्यपार्था आल्यन्ते अभ्यर्थनायां भगवति शिशवः किन्त्वनन्या जनन्या तत्तुभ्यं वान्नमस्येत्यवनत विबुधाह्लादिवीक्षा विसर्गां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहमशेषापदुन्मूलनाय एतं सन्तः पठन्तु स्तवमखिलविपज्जालतूलानलाभं कृन्मोहत्वान्तभानुप्रथितमखिल सङ्कल्पकल्पद्रुकल्पम् दौर्गं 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 दौर्गत्यघोरात घोरातपतु तपतु हि नाककर प्रख्यमं घो गजेन्द्र श्रेणी पंचास्य देश्यं विकुलभयदकालाहिताच्य प्रभावम् इति आपदुन्मूलन श्री दुर्गा स्तोत्रं संपूर्णम्। ओम दुर्गायै नमः। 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 श्री दुर्गा कवचम् अद्य करिष्ये नमः। ईश्वर उवाच शृणुयामि प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं पठित्वा पाठयित्वा च नरो मुच्येत संकटात् अज्ञात्वा कवचं देवी दुर्गा मंत्रं च यो जपेत् सनाप्नोति फलं तस्य परत्र नरकं व्रजेत्। उमादेवी शिरः पातु ललाटे शूलधारिणी चक्षुषी खेचरी पातु कन्नौ चत्वरा वासिनी सुगंधा नासिके पातु वदनं सर्वधारिणी जिह्वाञ्च चण्डिका देवी ग्रीवां सौभद्रिका तथा अशोकवासिनी चेतो द्वौ बाहू वज्रधारिणी हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी कटिं भगवती देवी द्वावूरू विन्ध्यवासिनी महाबला च जङ्घे द्वे पादौ भूतलवासिनी एवं स्थितासि देवी त्वं त्रैलोक्यरक्षणात्मिके रक्षमां सर्वगात्रेषु दुर्गे देवी नमोऽस्तुते इति कुब्जिका तंत्रोक्त श्री दुर्गा कवचं संपूर्णम्। ओम श्री दुर्गा देवतायै नमः। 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 ओम श्री दुर्गा देवतायै
नमः। ओम श्री दुर्गा देवतायै नमः। ओम श्री दुर्गा देव्यै नमः। ओम श्री दुर्गा देव्यै नमः। ओम श्री दुर्गा देव्यै नमः। ओम दुर्गा देव्यै नमः। ओम दुर्गा देव्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुर्गतिं हरा। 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 ओम अपराध क्षमापण स्तोत्रम्। अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरि। आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरि। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरि। यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे। अपराधशतं कृत्वा जगदम्बेति तोच्छरेत्। यां गतिं समवाप्नोति न तां ब्रह्मादयः सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वां जगदम्बिके। इदानीमनुकम्प्योऽहं यदेच्छसि तथा कुरु। स्मृतेर्भ्रान्त्या यन्यूनमधिकं कृतं विपरीतं च तत्सर्वं क्षमस्व परमेश्वरि। कामेश्वरी जगन्मात सच्चिदानंद विग्रहे गृहाणाच्चामि मां प्रीत्या प्रसीद परमेश्वरि। यदक्षर पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरि। गुह्याति गुह्य गोप्त्रीं त्वां गृहाणास्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देवी तत्प्रसादान् महेश्वरि। सर्वरूपमयी देवी सर्वं देवीमयं जगत् अतोऽहं विश्वरूपां त्वां नमामि परमेश्वरीम् इति अपराध क्षमापणस्तों सम्पूर्णम्। ओम ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुर्गतिं हर। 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 दुर्गा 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 दुर्गा। ओम ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुर्गतिं हर। ओम शांति शांति शांति। लोका समस्ता सुखिनो भवन्तु। लोका समस्ता सुखिनो भवन्तु। लोका समस्ता सुखिनो भवन्तु। ओम शांति शांति शांति। स्वस्ति। ఈ దుర్గా స్తోత్రాలను ఉదయం మధ్యాహ్నం సాయంత్రం వింటూ ఉన్నట్టయితే ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధి కలుగుతుంది. భయం లేకుండా, శత్రు భయం లేకుండా ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధి కలిగి యదీప్యమానంగా వెలుగుతూ ఉంటారు. ఎలాంటి రోగాలు లేకుండా అమ్మ కాపాడుతుంది. కాబట్టి ఈ దుర్గా స్తోత్రాలను వింటూ ఆయురారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధి పొందాలని ఈ దుర్గాష్టమి రోజున మీకోసరంగా పాడి వినిపించడమైనది. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. ఓం శాంతి శాంతి. నేను నిమిత్త మాత్రాన్ని అమ్మ సంకల్పం ఉంటేనే పాడగలిగాను. తదాస్తు.